राज्यात काल आयतारा लोकांनी पुजा, घुमट आरती, आंगोणेची पुजा, फुगड्यो घालून गणपती मुखार चवथीचो घोस्त काढलो। लाडक्या बाप्पा बरोबर सुखादुखाच्यो बऱ्योच गजाली केल्या उपरांत भुरग्यांनी मजा मारल्या उपरांत सांज वेळार 5 दिसांच्या गणपती मुर्तीचे विसर्जन जाले। पळोवया उत्तर गोंयच्या विविध वाठारांतले कांय उमेदीचे खीण। गणपती बाप्पा गणपती बाप्पा शरण सगळ्या रत्न मरतो हे नाम मरतो दाखय बर हां ओके सेवा केल्या गोड बांधून दे आरोग्य आद्य संपत्ती तत्ती सद्भावनाची ही जी काय त्यांची मनोकामना ती परिपूर्ण कर। नोकरी व्यवसाय उद्योग धंद्याची विचारते खात्री करा त्यांना समान त्यापेक्षा प्राप्त करून दी भाईला मित्राला सगळं फ्रेश आहात तुमच्या पायापर्यंत देखो पेन आणि गुन्हा गोविंदा लढलंय मोठा धूम Oh
मारतो हय गोव्यातला आरबीन कार्ड मारतो अरे ते वचतो न्हू आरबीन कार्ड येतो अरे शिवमा वयर काढून दवरते म्हणजे आगात बुडेले मरे रामू मोरया ते न्हू ते रे तिनी परवा येऊन पळोवपाक पावस नाल्यार परवा सगळें दिसतलें मोरया मोरया गोवा 365 खातीर संदीप कामोलकर, समृद्धा खणगांवकर आनी निखिल जल्मी.